नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। समस्त भोजपुरिया जहान के विजय चौहान की सादर प्रणाम। आज बतावत में बड़ा खुशी होता कि रुआ लोग जैसे हमारा सब गाना के प्यार दुलार आशीर्वाद देता नहीं। हमारा नाच रे पदर की नागिन के धुन ये गाना के भी रुआ सब बहुत प्यार दुलार देनी। काफ़ी खुश बानी हम। उसे भी एगो अच्छा गाना बोतल बोतल नागिन के धुन 2 लेके हम आवतनी बहुत जल्दी, जेकर संगीत देले बानी हमार बड़ भैया आर्य शर्मा जी। गीत के अपना कलम से सजैले बानी बड़ भैया अर्जुन शर्मा जी, एडिटर संतोष राणा भैया और वीडियो डायरेक्टर जीतू भोजपुरिया भैया। सब लोग के सहयोग से हमनी के कुछ कैले बानी जा। रउआ लोग वो गाना के जरूर अपन प्यार दुलार आशीर्वाद दी। नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव।